मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। असें सभनें गी पता ऐ जे अज्ज मेजर ध्यानचंद जी दी जन्म जयंती ऐ ते साढ़ा मुल्ख उंदी स्मृति च इसी राश्ट्री खेढ ध्याड़े दे रूपै च मनांदा बी ऐ। में सोचा करदा हा जे शायद इस बेल्लै मेजर ध्यानचंद जी दी आत्मा जित्थें बी होग, बड़ी गै खुशी मसूस करा दी होग, की जे दुनिया च भारत दी हाकी दा डंका बजाने दा कम्म ध्यानचंद जी दी हाकी ने कीता हा। ते च'ऊं द्हाके परैंत, करीब-करीब 41 ब'रें बाद, भारत दे नौजवानें, बेटे ते बेटियें हाकी दे अंदर फ्ही इक बारी प्राण पाई दित्ते न। ते भाएं किन्ने गै मैडल की निं थ्होई जान, पर जेल्लै तोड़ी हाकी च मैडल नेईं थ्होंदा, भारत दा कोई बी नागरिक जित्तू दा नंद नेईं लेई सकदा। ते इस बारी ओलंपिक च हाकी दा मैडल थ्होआ, च'ऊं द्हाकें परैंत थ्होआ। तुस कल्पना करी सकदे ओ जे मेजर ध्यानचंद जी दे दिला उप्पर, उंदी आत्मा पर, ओह् जित्थै बी होङन, उत्थै किन्नी प्रसन्नता होंदी होग। ते ध्यानचंद जी दा पूरा जीवन खेढ गी समर्पित हा। ते इस करी अज्ज जेल्लै असेंगी मुल्खा दे नौजवानें च, साढ़े बेटे-बेटियें च खेढा बक्खी जो आकर्षण लब्भा करदा ऐ, माता-पिता गी बी एह् बच्चे जे खेढ अगड़े बधांदे जा करदे न, तां खुशी होआ करदी ऐ। एह् जेह्ड़ी तांघ लब्भा करदी ऐ ना, में समझना इ'यै मेजर ध्यानचंद जी गी बड़ी बड्डी श्रद्धांजलि ऐ। साथियो, जेल्लै खेढें दी गल्ल होंदी ऐ ना, तां स्वाभाविक ऐ जे साढ़े सामनै पूरी युवा पीढ़ी गोचरी औंदी ऐ। ते जेल्लै युवा पीढ़ी बक्खी ध्यान कन्नै दिखदे आं, तां किन्ना बड्डा बदलाऽ नजरी औंदा ऐ। युवा दा मन बदली चुका ऐ ते अज्जै दा युवा मन किसे पिटे पुराने तौर तरीकें कोला किश नमां करना चांह्दा ऐ, हटियै करना चांह्दा ऐ। अज्जा दा युवा मन बने-बनाए रस्तें उप्पर चलना नेईं चांह्दा। ओह् नमें रस्ते बनाना चांह्दा ऐ, अनजान थाह्रें उप्पर कदम रक्खना चांह्दा ऐ। मंजिल बी नमीं, निशाने बी नमें, बत्त बी नमीं ते तांघ बी नमीं। ओह् जेल्लै इक बारी मना च ध्याई लैंदा ऐ ना युवा, जी जान कन्नै जुटी जंदा ऐ, दिन रात मेह्नत करा करदा ऐ। अस दिखदे आं जे हुनै किश बेल्लै पैह्लें गै भारत ने अपने स्पेस सैक्टर गी ओपन कीता ते दिखदे गै दिखदे युवा पीढ़ी ने उस मौके गी फड़ी लैता ते एह्दा फायदा लैने आस्तै कालजें दे स्टूडेंट्स, यूनिवर्सिटी, प्राइवेट सैक्टर च कम्म करने आह्ले नौजवान बड़ी चढ़ियै अग्गें आए न ते मिगी पक्क यकीन ऐ जे औने आह्ले दिनें च बड़ी मती तदाद अनेह सैटेलाइटें दी होग, जेह्ड़े साढ़े युवाएं, साढ़े विद्यार्थियें, साढ़े कालजें, साढ़ी यूनिवर्सिटियें, लैब च कम्म करने आह्ले स्टूडेंटें कम्म कीता होग। इस्सै चाल्ली अज्ज जित्थें बी दिक्खो, कुसै बी परिवार च जाओ, किन्ना बी संपन्न परिवार होऐ, पढ़े लिखे दा परिवार होऐ, पर अगर परिवार च नौजवान कन्नै गल्ल करो तां ओह् केह् आखदा ऐ? ओह् अपने पारिवारिक जो परंपराएं कोला हटियै आखदा ऐ, "में ते स्टार्टअप करगा, स्टार्टअप च गै चली जांग।" यानी रिस्क लैने आस्तै ओह्दा मन छालां मारा करदा ऐ। अज्ज लौह्के-लौह्के शैह्रें च बी स्टार्टअप कल्चर दा विस्तार होआ करदा ऐ ते में ओह्दे च उज्जवल भविक्ख दियां सारतां दिक्खा करना। अजें किश दिन पैह्लें गै साढ़े मुल्खा च खडौने दी चर्चा होआ करदी ही। दिखदे गै दिखदे जेल्लै साढ़े युवाएं दे ध्यान च एह् विशे आया ते उ'नें बी मन च ध्याई लैता जे दुनिया च भारत दे खडौने दी पहचान कि'यां बनै। ते नमें-नमें प्रयोग करा करदे न ते दुनिया च खडौने दा बड़ा बड्डा मार्केट ऐ, 6-7 लक्ख करोड़ दा मार्केट ऐ। अज्ज भारत दा हिस्सा बड़ा घट्ट ऐ, लेकिन खडौने कि'यां बनाने, खडौने च वैरायटी केह् होऐ, खडौने च टैक्नोलाजी केह् होऐ, चाइल्ड साइकोलॉजी दे मताबक खडौने कनेह् होन, अज्ज साढ़े मुल्खा दा युवा उसदी बक्खी ध्यान केंद्रित करा करदा ऐ, किश योगदान करना चांह्दा ऐ। साथियो, इक गल्ल होर जेह्ड़ी मनै गी खुशियें कन्नै भरी बी दिंदी ऐ ते यकीन गी होर पक्का बी करदी ऐ, ते ओह् केह् ऐ? कदें तुसें ध्यान कीता? आमतौर उप्पर साढ़ा एह् सुभाऽ बनी गेदा हा, "होंदा ऐ, चलो यार, चलदा ऐ।" पर में दिक्खा करना, मेरे मुल्खा दा युवा मन हून सर्वश्रेष्ठ बक्खी अपने आपै गी केंद्रित करा करदा ऐ, सर्वोत्तम करना चांह्दा ऐ, सर्वोत्तम तरीके कन्नै करना चांह्दा ऐ। एह् बी राष्ट्र दी बड़ी बड्डी शक्ति बनियै उभरग। साथियो, इस बारी ओलंपिक ने बड़ा बड्डा प्रभाव पैदा कीता ऐ। ओलंपिक दे खेढ पूरे होए, अजें पैरालंपिक चला करदा ऐ। मुल्खा गी साढ़े इस खेढें दी दुनिया च जो किश बी होआ, विश्व दे मकाबले भाएं घट्ट गै होग, पर विश्वास भरने आस्तै ते बड़ा किश होआ। अज्ज युवा स्पोर्ट्स दी बक्खी दिक्खा गै करदा ऐ, इ'यां नेईं ऐ, पर ओह् ओह्दे कन्नै जुड़ी दी संभावनाएं बक्खी बी दिक्खा करदा ऐ। ओह्दे पूरे इकोसिस्टम गी बड़ी बारीकी कन्नै दिक्खा करदा ऐ, ओह्दे सामर्थ गी समझा करदा ऐ ते कुसै ना कुसै रूपै च अपने आपै गी जोड़ना बी चांह्दा ऐ। हून ओह् कन्वेंशनल चीजें कोला अग्गें जाइयै नमें डिसिप्लिन्स गी अपना करदा ऐ। ते मेरे देशवासियो, जेल्लै इन्ना मोमेंटम आया ऐ, हर परिवार च खेढ दी चर्चा शुरू होई ऐ, तुस गै दस्सो मिगी, केह् इस मोमेंटम गी हून थम्मन देना चाहिदा, रुकन देना चाहिदा? जी नेईं, तुस बी मेरी तरह गै सोचदे होगे। हून मुल्का च खेढ, खेलकूद, स्पोर्ट्स, स्पोर्ट्समैन स्पिरिट हून रुकनी नेईं न। इस मोमेंटम गी पारिवारिक जीवन च, समाजिक जीवन च, राष्ट्र जीवन च स्थायी बनाना ऐ, ऊर्जा कन्नै भरी देना ऐ, निरंतर नमीं ऊर्जा कन्नै भरना ऐ। घर होऐ, बाह्र होऐ, ग्रां होऐ, शैह्र होऐ, साढ़े खेढें दे मदान भरोचे दे होने चाहिदे न। सब खेढन, सब खेलन। ते तुसें गी याद ऐ ना, में लाल किले थमां आखेआ हा, सभनें दा प्रयास। जी हां, सभनें दा प्रयास, सभनें दे प्रयास कन्नै गै भारत खेढें च ओह् उचाई हासल करी सकग जेह्दा ओह् हकदार ऐ। मेजर ध्यानचंद जी जनेह् लोकें जेह्ड़ी बत्त दस्सी ऐ, ओह्दे उप्पर अग्गें बधना साढ़ी जिम्मेदारी ऐ। ब'रें परैंत मुल्खा च अनेहा कालखंड आया ऐ जे खेढें बक्खी परिवार होऐ, समाज होऐ, राज्य होऐ, राष्ट्र होऐ, इक मना कन्नै सारे लोक जुड़ा करदे न। मेरे प्यारे नौजवानो, असेंगी इस मौके दा फायदा लैंदे होई बक्ख-बक्ख चाल्ली दी स्पोर्ट्स च म्हारत बी हासल करनी चाहिदी। ग्राएं-ग्राएं च खेढें दे मकाबले लगातार चलदे रौह्ने चाहिदे। मकाबलें कन्नै गै खेढें दा विस्तार होंदा ऐ, खेढें दा विकास होंदा ऐ, खडारी बी उस्सै थमां निकलदे न। आओ, अस सभनें देशवासी इस मोमेंटम गी जिन्ना अग्गें बधाई सकने आं, जिन्ना जोगदान अस देई सकने आं, सबका प्रयास इस मंत्र कन्नै साकार करी दस्सचै। मेरे प्यारे देशवासियो, कल जन्माष्टमी दा महापर्व बी ऐ। जन्माष्टमी दा एह् पर्व, यानी भगवान श्री कृष्ण दे जन्म दा पर्व। अस भगवान दे सभनें स्वरूपें कन्नै परिचित आं। नटखट कन्हैया कोला लेइयै विराट रूप धारण करने आह्ले कृष्ण तक, शास्त्र सामर्थ्य कोला लेइयै शस्त्र सामर्थ्य आह्ले कृष्ण तक, कला होऐ, सौंदर्य होऐ, माधुर्य होऐ, कुत्थें कुत्थें कृष्ण न। पर एह् गल्लां में इस करी करा करना जे जन्माष्टमी कोला किश दिन पैह्ले में इक अनेह दिलचस्प अनुभव थमां गुजरेआ जे मेरा मन करा करदा ऐ जे एह् गल्लां में तुं'दे कन्नै करां। तुसें गी चेता होग, इस म्हीने दी 20 तारीख गी भगवान सोमनाथ मंदिर कन्नै जुड़े निर्माण कम्में दा लोकार्पण कीता गेआ ऐ। सोमनाथ मंदिर थमां 3-4 किलोमीटर दी दूरी उप्पर गै भालका तीर्थ ऐ। एह् भालका तीर्थ ओह् ऐ जित्थै भगवान श्री कृष्ण ने धरती उप्पर अपने अखीरी खिन गुजारे हे। इक चाल्ली कन्नै इस लोक दी उं'दी लीलाएं दा उत्थें समापन होआ। सोमनाथ ट्रस्ट पासेआ उस सारे इलाके च विकास दे बड़े हारे कम्म चला करदे न। में भालका तीर्थ दे उत्थें होआ करदे कम्में बारै सोचा गै करदा हा जे मेरी नजर इक सुंदर जनेही आर्ट बुक उप्पर पेई। एह् कताब मेरे रौह्ने दी थाह्र दे बाह्र कोई मेरे आस्तै छोड़ी गेआ हा। एह्दे च भगवान श्री कृष्ण दे नेकें रूपें दियां नेकां भव्य तस्वीरां हियां। बड़ी मोहक तस्वीरां हियां ते बड़ी मीनिंगफुल तस्वीरां हियां। में कताब दे वरके पलटने शुरू कीते तां मेरी जिज्ञासा जरा होर बधी गेई। जेल्लै में इस कताब दी उ'नें सारियें तस्वीरें गी दिक्खेआ ते ओह्दे पर मेरे आस्तै इक सनेहा लिखेआ ते जे में उसी पढ़ेआ तां मेरा मन करी गेआ जे में ओह्दे कन्नै मिलां, जो एह् कताब मेरे घरै दे बाह्र छोड़ियै चली गे हे। मिगी उं'दे कन्नै मिलना चाहिदा। तां मेरे आफिस ने उं'दे कन्नै संपर्क कीता। दूए गै दिन उ'नेंगी मिलने आस्तै सद्देआ ते मेरी जिज्ञासा इन्नी ही आर्ट बुक गी दिक्खियै, श्री कृष्ण दे बक्ख-बक्ख रूपें गी दिक्खियै। इस्सै जिज्ञासा च मेरी मुलाकात होई जदू रानी दासी जी कन्नै। ओह् अमरीकन न, जन्म अमरीका च होआ, लालन पालन अमरीका च होआ। जदू रानी दासी जी इस्कॉन कन्नै जुड़ी दियां न। हरे कृष्णा मूवमेंट कन्नै जुड़ी दियां न ते उं'दी इक बड़ी बड्डी विशेशता ऐ, भक्ति आर्ट च ओह् निपुण न। तुस ते जानदे ओ, हुनै 2 दिन परैंत गै 1 सितंबर गी इस्कॉन दे संस्थापक श्रील प्रभुपाद स्वामी जी दी 125मीं जयंती ऐ। जदुरानी दासी जी इस्सै सिलसिले च भारत आइयां हियां। मेरे सामनै बड्डा सवाल एह् हा जे जिं'दा जन्म अमरीका च होआ, जो भारती भाएं थमां इन्ना दूर रेहियां न, ओह् आखिर कि'यां भगवान श्री कृष्ण दे इन्ने मोहक चित्र बनाई लैंदियां न? मेरी उं'दे कन्नै लम्मी गल्ल होई ही, पर में तुसें गी ओह्दा किश हिस्सा सुनाना चाह्न्नां। Jadurani ji, Hare Krishna. I have read a little about bhakti art, but tell our listeners more about it. Your passion and interest towards it is great. So, bhakti art, we have one article in the Bhakti Art Illuminations which explains how this art is not coming from the mind or imagination, but it's from the ancient Vedic scriptures like Brahma Samhita, Venum Karayani Patitam Skalitam Sikhanda, from the Goswamis of Vrindavan, from Lord Brahma himself, Ishvara Parama Krishna Satchidananda Vigraha, how he carries a flute, how all of his senses can act for any other sense. And Srimad Bhagavatam, Barahābhitthaṃ natavaravapum karṇayo karṇīkāram, everything. He wears a karnikar flower on his ear. He makes the impressions of his lotus feet all over the land of Vrindavan. The cowherd boys sing of his glories. His flute attracts the hearts and minds of all fortunate beings. So everything is from the ancient Vedic scriptures. And the power of the scriptures, which are coming from transcendental personalities and the pure devotees who are bringing it, the art has their power, and that's why it's transformational. It's not my power at all. Jadurani ji, I have one different type of question for you. Since 1966, in a way, and from 1976 physically, you have been associated with India for long. Will you please tell me, what does India mean to you? Prime Minister ji, India means everything to me. I was mentioning, I think, to the Honorable President a few days ago that India has come up so much in technical advancement and following the West very well with Twitter and Instagram and iPhones and big buildings and so much facility. But I know that that's not the real glory of India. What makes India glorious is the fact that Krishna himself, the avatari, appeared here. And all the avatars appeared here. Lord Shiva appeared here. Lord Ram appeared here. All the holy rivers are here. All the holy places of Vaishnava culture are here. And so India, especially Vrindavan, is the most important place in the universe. Vrindavan is the source of all the Vaikuntha planets, the source of Dwarka, the source of the whole material creation. So I love India. Thank you, Jadurani ji. Hare Krishna. साथियो, दुनिया दे लोक जेल्लै अज्ज भारती अध्यात्म ते दर्शन दे बारै इन्ना कुछ सोचदे न, ते साढ़ी बी एह् जिम्मेदारी ऐ जे अस अपनी इन महान परंपराएं गी अग्गै लेई जाचै। जो काल बाह्य ऐ, उसी ते छोड़ना गै, लेकिन जो कालातीत ऐ, उसी बी अग्गै लेई जाना ऐ। अस अपने पर्व मनाचै, ओह्दी वैज्ञानिकता गी समझचै, ओह्दे पिच्छे दे अर्थ गी समझचै। इन्ना गै नेईं, हर पर्व च कोई ना कोई सनेहा ऐ, कोई ना कोई संस्कार ऐ। असें इसी जानना बी ऐ, जीना बी ऐ ते एह्दे औने आह्ली पीढ़ियें आस्तै विरासत दे रूपा च उसी अग्गें बधाना बी ऐ। में इक बारी फ्ही सभनें देशवासियें गी जन्माष्टमी दी बड़ी बड़ी शुभकामना दिन्ना। मेरे प्यारे देशवासियो, कोरोना दे इस समें च स्वच्छता दे विशे च मिगी जिन्नियां गल्लां करनियां चाहिदियां हियां, लगदा ऐ शायद ओह्दे च किश कमी आई गेई ही। मिगी बी लगदा ऐ जे स्वच्छता दे अभियान गी असें बिंद बी धुंधला नेईं होन देना ऐ। राश्ट्र निर्माण लेई सभनें दी कोशश कि'यां सभनें दा विकास करी सकदी ऐ, एह्दियां मिसालां असेंगी प्रेरणा बी दिंदियां न ते किश करने आस्तै इक नमीं ऊर्जा बी भरी दिंदियां न, नमां विश्वास भरी दिंदियां न, साढ़े धैइये च जान भरी दिंदियां न। असें खरी चाल्ली जानने आं जे जिसलै बी स्वच्छ भारत अभियान दी गल्ल औंदी ऐ, तां इंदौर दा नांऽ औंदा गै औंदा ऐ, कीजे इंदौर ने स्वच्छता दे सरबंधै च अपनी खास पंछान बनाई ऐ ते इंदौर दे नागरिक एह्दे अभिनंदन दे अधिकारी बी हैन। साढ़ा इंदौर केई ब'रें थमां स्वच्छ भारत रैंकिंग च पैह्ले नंबर उप्पर बने दा ऐ। हून इंदौर दे लोक स्वच्छ भारत दी इस रैंकिंग थमां संदोख हासल करियै नेईं बौह्ना चांह्दे न। ओह् अग्गें बधना चांह्दे न, किश नमां करना चांह्दे न। ते उ'नें केह् मनै च ध्याई लैते दा ऐ? ओह् वाटर प्लस सिटी बनाई रक्खने आस्तै जी जान कन्नै जुटे दे न। वाटर प्लस सिटी यानी ऐसा शैह्र जित्थै बगैर साफ कीते दे कोई बी सीवेज कुसै सार्वजनिक जल स्रोत च नेईं पाया जंदा। इत्थें दे बसनीकें आपूं अग्गें आइयै अपनी नालियें गी सीवर लाइन कन्नै जोड़ेआ ऐ। स्वच्छता अभियान बी चलाया ऐ ते इस वजह करी सरस्वती ते कान्ह नदियें च पौने आह्ला गंदा पानी बी बड़ा घट्ट होआ ऐ ते सुधार नजरी आवै करदा ऐ। अज्ज जिसलै साढ़ा मुल्ख अजादी दा अमृत महोत्सव मना करदा ऐ, तां असेंगी एह् चेता रक्खना ऐ जे स्वच्छ भारत अभियान दे संकल्प गी असें कदें बी ढिल्ला नेईं पौन देना ऐ। साढ़े मुल्ख च जिन्ने मते शैह्र वाटर प्लस सिटी होङन, उन्ना गै स्वच्छता बी बधोग, साढ़ी नदियां बी साफ होङन ते पानी बचाने दी इक मनुक्खी जिम्मेदारी निभाने दे संस्कार बी होङन। साथियो, मेरे सामने इक मिसाल बिहार दे मधुबनी थमां आई ऐ। मधुबनी च डाक्टर राजेंद्र प्रसाद कृषि विश्वविद्यालय ते उत्थें दे मुकामी कृषि विज्ञान केंद्र ने मिलियै इक खरी कोशिश कीती ऐ। एह्दा लाह् करसानें गी ते होआ गै करदा ऐ, एह्दे नै स्वच्छ भारत अभियान गी बी नमीं ताकत मिला करदी ऐ। विश्वविद्यालय दी इस पैह्ल दा नांऽ ऐ सुखेत मॉडल। सुखेत मॉडल दा मकसद ऐ ग्राएं च प्रदूषण गी घट्ट करना। इस मॉडल दे तैह्त ग्रां दे करसानें थमां गोहा ते खेतरें घरें थमां निकलने आह्ला होर कचरा किट्ठा कीता जंदा ऐ ते बदले च ग्रां आह्लें गी रसोई गैस सिलेंडर आस्तै पैसे दित्ते जंदे न। जेह्ड़ा कचरा ग्रां थमां किट्ठा होंदा ऐ, ओह्दे निपटारे आस्तै वर्मी कंपोस्ट बनाने दा बी कम्म कीता जा करदा ऐ। यानी सुखेत मॉडल दे चार लाह् ते सिद्धे-सिद्धे नजरी औंदे न। इक ते ग्रां गी प्रदूषण थमां मुक्ति, दूआ ग्रां गी गंदगी थमां मुक्ति, त्रीया ग्रां आह्लें गी रसोई गैस सिलेंडर आस्तै पैसे ते चौथा ग्रां दे करसानें गी जैविक हैल। तुस सोचो, इस चाल्ली दे जतन साढ़े ग्राएं दी ताकत किन्नी मती बधाई सकदे न। इ'यै ते आत्मनिर्भरता दा विशे ऐ। में देसै दी हर इक पंचैत गी आखगा जे ऐसा किश करने दा ओह् बी अपने इत्थै पक्क गै सोचन। साथियो, जिसलै अस इक लक्ष्य लेइयै निकली पौन्ने आं ना, तां नतीजें दा मिलना पक्का होंदा ऐ। हून दिक्खो ना, साढ़े तमिलनाडु च शिवगंगा जिले दी कांजीरंगाल पंचैत। दिक्खो, उस लौह्की जनेही पंचैत ने केह् कीता। इत्थै तुसेंगी वेस्ट थमां वैल्थ दा इक होर मॉडल दिक्खने गी मिलग। इत्थें ग्राम पंचैत ने मुकामी लोकें कन्नै मिलियै कचरे थमां बिजली बनाने दा इक लोकल प्रोजेक्ट अपने ग्रां च लाई दित्ता ऐ। पूरे ग्रां थमां कचरा किट्ठा होंदा ऐ, ओह्दे कन्नै बिजली बनदी ऐ ते बचे दे उत्पादें गी कीटनाशक दे रूपै च बेची बी दित्ता जंदा ऐ। ग्रां दे इस पावर प्लांट दी समर्थ हर रोज 2 टन कचरे गी खपाने दी ऐ। एह्दे कन्नै बनने आह्ली बिजली ग्रां दी स्ट्रीट लाइटें ते दूइयें जरूरतें च इस्तेमाल होआ करदी ऐ। एह्दे नै पंचैत दा पैसा ते बचा गै करदा ऐ, ओह् पैसा विकास दे दूए कम्में च इस्तेमाल कीता जा करदा ऐ। हून मिगी दस्सो, तमिलनाडु दे शिवगंगा जिले दी इक लौह्की जनेही पंचैत असें सभनें देशवासियें गी किश करने दी प्रेरणा दिंदी ऐ जां नेईं दिंदी ऐ? कमाल गै कीता ऐ ना इ'नें। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात हून भारत दी सीमाएं तगर गै सीमित नेईं रेही ऐ। दुनिया दे अलग-अलग कोनें च बी मन की बात दी चर्चा होंदी ऐ ते विदेशें च रौह्ने आह्ले साढ़े भारती समुदाय दे लोक न, ओह् बी मिगी बड़ी सारियां नमियां-नमियां जानकारियां दिंदे रौंह्दे न ते मिगी बी कदें-कदें मन की बात च विदेशें च जेह्ड़े अनोखे कार्यक्रम चलदे न, उं'दियां गल्लां तुं'दे कन्नै सांझी करना शैल लगदा ऐ। अज्ज बी में तुं'दा किश ऐसे लोकें कन्नै परिचय करवांग, पर ओह्दे शा पैह्ले में तुसेंगी इक ऑडियो सनाना चाह्न्नां। बिंद ध्रोइयै सुनेओ। रेडियो। Unity 90 FM, Radio Unity 90 FM. नमो नमः सर्वेभ्यः। मम नाम गङ्गा। भवन्तु शृण्वन्तु रेडियो यूनिटी 90 FM, एक भारत श्रेष्ठ भारत। अहम् एकता मूर्तेयाः मार्गदर्शिका एवं रेडियो यूनिटी माध्यमे RJ अस्मि। अद्य संस्कृतदिनम् अस्ति। सर्वेभ्यः बहवः शुभकामनाएं अस्ति। सरदार वल्लभभाई पटेल महोदयस्य लौहपुरुषः इति उच्यते। 2013तमे वर्षे लौहसंग्रहस्य अभियानं प्रारब्धम्। 134 टन परिमितं लौहस्य गलनं कृतम्। झारखण्डस्य एकः कृषकः मुद्गरस्य दानं कृतवान्। भवन्तु शृण्वन्तु रेडियो यूनिटी 90 FM, एक भारत श्रेष्ठ भारत। Radio Unity 90 FM, Radio Unity 90 FM. साथियो, भाशा ते तुस समझी गै गे होगे ओ। एह् रेडियो पर संस्कृत च गल्ल कीती जा करदी ऐ ते जेह्ड़ियां गल्ल करै करदियां न, ओह् न RJ Ganga. RJ Ganga गुजरात दे रेडियो जॉकीज दे ग्रुप दियां इक सदस्य न। उं'दे होर बी साथी न, जि'यां RJ नीलम, RJ गुरु ते RJ Hetal. एह् सब्भै लोक मिलियै गुजरात च केवड़िया च इस बेल्लै संस्कृत भाशा दा मान बधाने च जुटे दे न। ते तुसें गी पता ऐ ना, एह् केवड़िया उ'ऐ ऐ जित्थै दुनिया दा सभनें थमां उच्चा स्टैच्यू, साढ़े देसै दा गौरव, स्टैच्यू ऑफ यूनिटी जित्थै ऐ, उस केवड़िया दी में गल्ल करै करना। ते एह् सब ऐसे रेडियो जॉकीज न जेह्ड़े कन्नो-कन्नी केई किरदार नभांदे न। एह् गाइड दे रूपै च बी अपनी सेवा दिंदे न ते कन्नै-कन्नै community radio initiative, radio unity 90 FM, ओह्दा संचालन बी करदे न। एह् RJs अपने श्रोताएं कन्नै संस्कृत भाशा च गल्ल करदे न, उ'नेंगी संस्कृत च जानकारी उपलब्ध करोआंदे न। साथियो, साढ़े इत्थै संस्कृत दे बारे च आखेआ गेदा ऐ, "अमृतम संस्कृतम मित्र, सरसम सरलम वचः, एकता मूलकम राष्ट्रे, ज्ञान विज्ञान पोषकम।" यानी साढ़ी संस्कृत भाशा मिट्ठी बी ऐ, सौखी बी ऐ। संस्कृत अपने विचारें, अपने साहित्य दे राहें एह् ज्ञान, विज्ञान ते राष्ट्री एकता दा पोषण बी करदी ऐ, उसी मजबूत करदी ऐ। संस्कृत साहित्य च मनुक्खता ते ज्ञान दा ऐसा गै दिव्य दर्शन ऐ जेह्ड़ा कुसै गी बी आकर्शित करी सकदा ऐ। हाल च गै मिगी ऐसे केई लोकें दे बारे च जानने गी मिलेआ जेह्ड़े विदेशें च संस्कृत पढ़ाने दा प्रेरणादायी कम्म करै करदे न। ऐसे गै इक व्यक्ति न श्रीमान रटगर कॉर्टेन हार्स्ट, जेह्ड़े आयरलैंड च संस्कृत दे मन्ने-परमन्ने दे विद्वान ते शिक्षक न ते उत्थें दे बच्चें गी संस्कृत पढ़ांदे न। इत्थें साढ़े इत्थें पूर्व च भारत ते थाईलैंड दे दरम्यान सांस्कृतिक सरबंधें दी मजबूती च संस्कृत भाशा दी बी इक अहम भूमिका ऐ। डाक्टर चिरापत प्रपंड विद्या ते डाक्टर कुसुमा रक्षामणि, एह् दौनें थाईलैंड च संस्कृत भाशा दे प्रचार-प्रसार च बड़ी म्हत्तवपूर्ण भूमिका नभाऽ करदे न। उ'नें थाई ते संस्कृत भाशा च तुलनात्मक साहित्य दी रचना बी कीती ऐ। ऐसे गै इक प्रोफेसर न श्रीमान बोरिस जाखरिन, रूस च मॉस्को स्टेट यूनिवर्सिटी च एह् संस्कृत पढ़ांदे न। उ'नें केई शोध पत्र ते कताबां प्रकाशत कीतियां न। उ'नें केई कताबें दा संस्कृत थमां रूसी भाशा च अनुवाद बी कीता ऐ। इस्सै चाल्ली सिडनी संस्कृत स्कूल आस्ट्रेलिया दे ओकड़े प्रमुख संस्थानें चा इक ऐ, जित्थै विद्यार्थियें गी संस्कृत भाशा पढ़ाई जंदी ऐ। एह् स्कूल बच्चें आस्तै संस्कृत ग्रामर कैंप, संस्कृत नाटक ते संस्कृत दिवस जनेह् कार्यक्रमें दा बी आयोजन करदे न। साथियो, हाल दे दिनें च जेह्ड़े जतन होए न, उं'दे नै संस्कृत गी लेइयै इक नमीं जागरूकता आई ऐ। हून समें ऐ जे इस दिशा च अस अपने जतन होर बधाचै। साढ़ी विरासत गी संजोना, उसी सांभना, नमीं पीढ़ी गी देना, एह् साढ़ी सभनें दी जिम्मेदारी ऐ ते औने आह्ली पीढ़ियें दा ओह्दे पर हक्क बी ऐ। हून समें ऐ इ'नें कम्में लेई बी सभनें दा प्रयास मता बधै। साथियो, जेकर तुस इस चाल्ली दे जतन च जुटे दे ऐसे कुसै बी माह्नुए गी जानदे ओ, ऐसी कोई जानकारी तुं'दे कश ऐ, तां मेहरबानी करियै #CelebratingSanskrit दे कन्नै सोशल मीडिया पर उं'दे कन्नै सरबंधत जानकारी पक्क गै सांझी करेओ। मेरे प्यारे देशवासियो, अगले किश दिनें च गै विश्वकर्मा जयंती बी औने आह्ली ऐ। भगवान विश्वकर्मा गी साढ़े इत्थै जगत दी सृजन शक्ति दा प्रतीक मन्नेआ गेआ ऐ। जो बी अपने कौशल्य कन्नै कुसै चीजै दा निर्माण करदा ऐ, सृजन करदा ऐ, भाएं ओह् सलाई कढ़ाई होऐ, सॉफ्टवेयर होऐ जां फ्ही सैटेलाइट, एह् सब भगवान विश्वकर्मा हुंदा गै प्रगटीकरण ऐ। दुनिया च भामें हुनर दी पछान अज्ज नमें तरीके कन्नै होआ करदी ऐ, पर साढ़े रिशियें ते ज्हारें ब'रें थमां हुनर ते पैमाने उप्पर बल दित्ता ऐ। उ'नें स्किल गी, हुनर गी, कौशल गी आस्था कन्नै जोड़ियै साढ़े जीवन दर्शन दा हिस्सा बनाई दित्ता ऐ। साढ़े वेदें बी केई सूक्त भगवान विश्वकर्मा होरें गी समर्पित कीते न। सृष्टि दियां जिन्नियां बी बड्डी रचनां न, जेह्ड़े बी नमें ते बड्डे कम्म होए न, साढ़े शास्त्रें च उं'दा श्रेय भगवान विश्वकर्मा होरें गी गै दित्ता गेदा ऐ। एह् इक चाल्ली कन्नै इस गल्लै दा प्रतीक ऐ जे संसार च जो किश बी विकसित ते नमां पैदा होंदा ऐ, ओह् हुनर दे राहें गै होंदा ऐ। भगवान विश्वकर्मा हुंदी जयंती ते उं'दी पूजा दे पिच्छे इ'यै भावना ऐ। ते साढ़े शास्त्रें च एह् बी आखेआ गेआ ऐ, "विश्वस्य कृते यस्य कर्म व्यापारः सः विश्वकर्मा", यानी जेह्ड़ा सृष्टि ते निर्माण कन्नै जुड़े दे सब्भै कर्म करदा ऐ, ओह् विश्वकर्मा ऐ। साढ़े शास्त्रें दी नजरी च साढ़े आले-दुआले निर्माण ते सृजन च जुटे दे जिन्ने बी स्किल्ड, हुनरमंद लोक न, ओह् भगवान विश्वकर्मा हुंदी विरासत न। इं'दे बगैर अस अपने जीवन दी कल्पना बी नेईं करी सकदे। तुस सोचियै दिक्खो, तुं'दे घरै च बिजली दी किश दिक्कत आई जा ते तुं'दा कोई इलैक्ट्रीशियन नेईं मिलै, ते केह् होग? तुं'दे सामनै किन्नी बड्डी परेशानी आई जाग। साढ़ा जीवन ऐसे गै नेकां हुनरमंद लोकें दी वजह करी चला करदा ऐ। तुस अपने आले-दुआले दिक्खो, लोहे दा कम्म करने आह्ले होन, मिट्टी दे भांडे बनाने आह्ले होन, लकड़ी दा सम्यान बनाने आह्ले होन, बिजली दा कम्म करने आह्ले होन, घरें च पेंट करने आह्ले होन, सफाई कर्मी होन, जां फ्ही मोबाइल, लैपटाप दी मरम्मत करने आह्ले। एह् सब्भै साथी अपने हुनर दी वजह करी गै जाने जंदे न। आधुनिक स्वरूप च एह् बी विश्वकर्मा गै न। पर साथियो, एह्दा इक होर पैह्लू बी ऐ ते ओह् कदें-कदें चिंता बी करांदा ऐ। जिस देशै च, जित्थें दी संस्कृति च, परंपरा च, सोच च हुनर गी, कुशल जनशक्ति गी भगवान विश्वकर्मा हुंदे कन्नै जोड़ी दित्ता गेदा होऐ, उत्थें हालात कि'यां बदली गे? इक समें साढ़े पारिवारिक जीवन, समाजी जीवन, राष्ट्र जीवन उप्पर कौशल्य दा बड़ा मता असर रौंह्दा हा। पर गुलामी दे लम्मे कालखंड च हुनर गी इस चाल्ली दा सम्मान देने आह्ली भावना बल्लें-बल्लें भुलाई दित्ती गेई। सोच किश ऐसी बनी गेई जे हुनर आधारित कम्में गी निक्का समझेआ जान लगी पेआ। ते हून अज्ज दिक्खो, पूरी दुनिया सभनें शा मते हुनर यानी स्किल उप्पर गै बल देआ करदी ऐ। भगवान विश्वकर्मा हुंदी पूजा बी छड़ी औपचारिकताएं कन्नै गै पूरी नेईं होई। असेंगी हुनर गी सम्मान देना होग, हुनरमंद होने आस्तै मेह्नत करनी होग, हुनरमंद होने दा गर्व होना चाहिदा। जिसलै अस किश ना किश नमां करचै, किश इनोवेट करचै, किश ऐसा सृजित करचै जेह्दे च समाज दा हित होऐ, लोकें दा जीवन सौखा बनै, उसलै साढ़ी विश्वकर्मा पूजा सार्थक होग। अज्ज दुनिया च हुनरमंद लोकें आस्तै मौकें दी कमी नेईं ऐ। तरक्की दे किन्ने सारे रस्ते अज्ज हुनर कन्नै त्यार होआ करदे न। ते आओ, इस बारी अस भगवान विश्वकर्मा हुंदी पूजा पर आस्था दे कन्नै-कन्नै उं'दे संदेश गी बी अपनाने दा धैया करचै। साढ़ी पूजा दी भावना इ'यै होनी चाहिदी जे अस हुनर दे म्हत्तव गी समझगे ते हुनरमंद लोकें गी, भामें ओह् कोई बी कम्म करदा होऐ, उ'नेंगी पूरा सम्मान बी देगे। मेरे प्यारे देशवासियो, एह् समें आजादी दे 75वें ब'रे दा ऐ। इस ब'रे ते असें होर नमें संकल्प लैने न, नमां सोचना ऐ ते किश नमां करने दा अपना जज्बा बधाना ऐ। साढ़ा भारत जिसलै आजादी दे 100 ब'रे पूरे करग, तदूं साढ़े एह् संकल्प गै ओह्दी कामयाबी दी बुनियाद च नजरी औङन। इस करियै असें एह् मौका जान नेईं देना ऐ। असें एह्दे च अपना मते कोला मता योगदान देना ऐ ते इ'नें जतनें दे बिच असें इक गल्ल होर चेता रक्खनी ऐ, दवाई बी, कड़ाई बी। देसै च 62 करोड़ कोला मती वैक्सीन दियां खुराकां दित्तियां जाई चुकियां न, पर फ्ही बी असें सावधानी रक्खनी ऐ, सतर्कता रक्खनी ऐ। ते हां, म्हेशा आह्ला लेखा जिसलै बी तुस किश नमां करो, नमां सोचो, तां ओह्दे च मिगी बी पक्क गै शामिल करेओ। मिगी तुं'दी चिट्ठी ते संदेश दा इंतजार रौह्ग। इस्सै कामना दे कन्नै तुसें सभनें गी औने आह्ले पर्वें दियां इक बारी फ्ही मतियां मतियां मबारखां। मता मता धन्नवाद। नमस्कार।